अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद है आप सब लोग खैरियत से होंगे। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बना ज़िदना इल्मा अल्लाहुम्मा फ़क़्हिना फ़िद्दीन अल्लाहुम्मा अरिनल हक़्क़ा हक़्क़न वरज़ुक़ना इत्तिबाअहू व अरिनल बातिला बातिलन वरज़ुक़ना इज्तिनाबा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। सूरह फातिहा हम स्टार्ट कर चुके हैं। सूरह फातिहा की आखिरी आयत पर हम पहुंच चुके हैं। पीछे से सूरह फातिहा को एक बार रिपीट कर लेते हैं। अल्हम्दु, तमाम तारीफ़ तमाम शुक्र, लिल्लाही, अल्लाह के लिए है, रब्बिल आलमीन, जो रब है तमाम जहान का। अर्रहमान, बहुत मेहरबान है, अर्रहीम, बहुत बार बार रहम करने वाला है, मालिकी, मालिक है, यौमिद्दीन, यौम जज़ा का। इय्याका, हम सिर्फ तेरी ही, नअबुदु, हम इबादत करते हैं, व और इय्याका, सिर्फ तुझी से, नस्तईन, हम मदद चाहते हैं। अब यहाँ से आगे आयत नंबर 5 से जो है बहुत ही कुरान पाक की जामिया दुआ है, यहाँ से जो स्टार्ट हो रही है, जिसमें बंदा अपने रब से सिरात मुस्तकीम के लिए रहनुमाई चाहता है, तलब करता है और दरख्वास्त करता है कि अल्लाह हमें सीधा रास्ता दिखा दे जो हकीकी मंजिल यानी जन्नत तक पहुँचाए। तो इहदिना, दिखा हमको, रहनुमाई कर हमारी, सिराता, रास्ते की तरफ। इहदिना का लफ्ज़ जो है ये है दाल, ये इसका रूट है। हदायत का मानी है रास्ता दिखाना, रास्ते पे चलाना और मंजिल तक पहुंचा देना। ठीक है। एक तो तरीका होता है कि किसी को बता देना कि आप फ़लाँ फ़लाँ जगह से गुज़र जाइएगा, तो वहाँ से आप अपनी मंजिल की तरफ चल पड़ेंगे। दूसरा तरीका होता है कि आप बाकायदा वो रास्ता दिखाएं कि ये रास्ता है, इस पे आप चले जाएं। और तीसरा तरीका ये होता है कि आप उसको साथ लेकर जाएं और उसकी मंजिल तक छोड़कर वापस आएं। इहदिना यानी हदायत के अंदर, हदायत दे हमें, हदायत के अंदर ये तीनों चीज़ें आती हैं कि जब हम अल्लाह ताला से किसी चीज़ की हदायत या रहनुमाई मांगते हैं तो अल्लाह हमें सिर्फ रास्ता दिखाता नहीं है, बल्कि हम अल्लाह से जो हदायत तलब करें, हदायत में ये मानी आते हैं कि अल्लाह तू हमें रास्ता दिखा, रास्ते पे चला और मंजिल तक पहुंचा। वैसे भी जो सिरात है, रास्ता मुस्तकीम, सीधा हम मांग रहे हैं, तो सिराते मुस्तकीम वो रास्ता है जिसको सिर्फ देख लेना काफ़ी नहीं होता, इस पर चलना भी लाजमी होगा और इतना चलना पड़ेगा कि हम मंजिल तक पहुंच जाएं। सिरात मुस्तकीम जो है ये सीधा रास्ता है। इसके बारे में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने सहाबा को यूँ सिखाया कि आपने एक सीधा ख़त, सीधी लाइन लगाई और उसको उसके बारे में फ़रमाया कि ये सिरात मुस्तकीम है। फिर आपने उस सीधी लाइन पर कुछ आड़ी लाइनें लगाईं जो उस लाइन को क्रॉस कर रही थी, उसके दाएं तरफ भी बाएं तरफ भी जा रही थी। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि ये जो है दुनिया है और ये दुनियावी रास्ते हैं और इन रास्तों पर शयातीन बैठते हैं। ठीक है। ये बिल्कुल ऐसे ही है कि जैसे आप दीन सीखने के लिए जा रहे हैं, लेकिन आपको कभी एक बंदा खींचता है, कभी दूसरा बंदा खींचता है, अभी दीन ना सीखो, अभी दीन ना पढ़ो, अभी तुम पहले ये वाली डिग्री कर लो, पहले ये कर लो, पहले ये कर लो, और अभी तो तुम्हें उठ के ये काम करने हैं, ये काम कर लो, फिर बाद में बैठ के सुन लेना, बाद में पढ़ लेना। और ये जो साइड के रास्ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था, वो यही तो रास्ते होते हैं जो हमें दामन पकड़ पकड़ के खींच रहे होते हैं, जो शैतान हमारे दिल में वसवसे डालता है कि आओ पहले तुम ये काम कर लो, उसके बाद तुम कुरान लेके बैठना और पढ़ना। या जो इंसान हमें कहते हैं कि पहले हम तुम चलो दुनियावी ये डिग्री हासिल कर लो, बाद में तुम कुरान सीखने के लिए जाना। तो ये सिरात मुस्तकीम से हटाने के लिए लोग बैठे होते हैं। और इसी तरह ये सिरात मुस्तकीम यानी सीधा रास्ता है। कल की आयत में हम पढ़ेंगे कि सिरात मुस्तकीम असल में किन लोगों का रास्ता है, वो कैसे मिलेगा। लेकिन आज हम इहदिन सिरातल मुस्तकीम पर बात करते हैं कि ये इतनी खूबसूरत और जामिया दुआ है कि ए अल्लाह हमें सीधा रास्ता दिखा, ए अल्लाह हमें हदायत दे। हदायत को तो मैंने आपको डिफ़ाइन कर लिया, लेकिन ये ज़रूरी नहीं है कि आप सिर्फ़ और सिर्फ इस दुआ को नमाज में ही मांगें। इस दुआ को मांगने के लिए नमाज में भी जब आप ये दुआ करते हैं तो सूरह फातिहा का तर्जुमा अगर आपको आता होगा तो इस पॉइंट पे पहुंच के आप ज़्यादा शऊर से दुआ मांगने लग जाएंगे कि सूरह फातिहा का दुआ वाला हिस्सा शुरू हो गया। जैसे कि शुरू में मैंने आपको बताया था कि सूरह अल फातिहा के दो हिस्से हैं, तो ये दूसरा हिस्सा यहाँ से स्टार्ट होता है।
پھر اس کو نماز میں شعور کے ساتھ مانگنے کے علاوہ نوافل کے اندر جب آپ اس کو پڑھیں تو 2 سے 3 بار بھی آپ اس کو بار بار اہدین الصراط المستقیم، اہدین الصراط المستقیم، اہدین الصراط المستقیم کہہ کے اللہ تعالیٰ سے دعا کر سکتے ہیں۔ پھر اس کے علاوہ یہ آپ نماز کے علاوہ بھی بول سکتے ہیں، مانگ سکتے ہیں اللہ تعالیٰ سے، چلتے پھرتے اللہ تعالیٰ سے یہ دعا مانگ دیں اہدین الصراط المستقیم، کہ ہمیں زندگی کے ہر قدم پہ اللہ تعالیٰ تیری بہترین رہنمائی کی ضرورت ہے، ہم یہ چاہتے ہیں کہ تمہاری بہترین رہنمائی فرمائے اور ہمیں بھٹکنے سے بچائے۔ اسی سے ملتی جلتی ایک دعا جو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں سکھائی، بہت ہی شارٹ اور خوبصورت دعا ہے، اللہم اہدینی، اے اللہ مجھے ہدایت دے، وسددنی، اور مجھے سیدھا رکھ، یعنی اللہ مجھے ہدایت دے، مجھے سیدھا رکھ، کیونکہ ہر قدم پر بہکنے کے، بھٹکنے کا احتمال ہوتا ہے۔ شیطان ہمارے ساتھ لگا ہوا ہے، نفس امارہ ہمارے ساتھ ہے جو ہر لمحہ ہمیں برائی کا حکم دیتا ہے اور شیطان ہمیں برائیوں کی طرف لے کے جاتا ہے۔ اس کے سدباب کے لیے، شیطان اور اپنے نفس کی برائی سے بچنے کے لیے ہمیں ہر قدم پر اللہ سے ہدایت مانگنی ہوگی، اہدین الصراط المستقیم، اللہم اہدینی وسددنی۔ اور آپ اپنے الفاظ میں بھی اللہ سے دعا مانگ سکتے ہیں کہ اللہ تعالیٰ مجھے ہدایت دے، مجھ پر رحم فرما، مجھے اس معاملے میں بہکنے سے بچانا، مجھے میرے نفس کے حوالے نہ ہونے دینا، تاکہ میں صحیح بات کر سکوں، صحیح فیصلہ کر سکوں، صحیح معاملے تک پہنچ سکوں۔ تو آج کی جو یہ دعا آپ سیکھ رہے ہیں، اس دعا کو اب آپ نے چلتے پھرتے، اٹھتے بیٹھتے، جب آپ کے ذہن میں اللہ تعالیٰ کی طرف رجوع کا خیال آئے تو آپ یہ دعا مانگیں، اہدین الصراط المستقیم، اہدین الصراط المستقیم۔ صراط مستقیم اللہ تعالیٰ سے مانگنا ہم سب کے لیے اتنا ہی ضروری ہے جتنا کھانا پینا ہمارے لیے ضروری ہے، کیونکہ جیسے ہمیں کھانے پیے بغیر نہیں رہ سکتے، اسی طرح ہدایت ملے بغیر، ہدایت پائے بغیر بھی ہم نہیں رہ سکتے، اور ہدایت ہماری زندگی کے لیے لازم و ملزوم ہے۔ تو سورہ فاتحہ کے اس پوائنٹ پہ پہنچ کے آپ نے اس دعا کو شدت سے اللہ تعالیٰ سے مانگنا ہے، اپنی نماز کے اندر بھی مانگنا ہے اور نماز کے علاوہ بھی مانگنا ہے، اور یہی دعا آپ اپنے بچوں کو بھی سکھائیں۔ جب آپ اپنے بچوں کو باقی دعائیں سکھا رہے ہوتے ہیں تو ساتھ آپ یہ دعا بھی انہیں سکھائیں کہ اہدنا الصراط المستقیم، اللہ ہمیں سیدھا راستہ دکھا۔ انشاءاللہ ہم اس کے بارے میں مزید ڈیٹیل کل پڑھیں گے کہ صراط مستقیم ہے کیا، اور اسے پانے کے لیے مزید ہمیں کیا کرنا ہوگا، اور صراط مستقیم کن لوگوں کا راستہ تھا۔ اللہ تعالیٰ ہمیں بہترین سیکھنے والا، بہترین عمل والا بنائے، اپنی طرف سے ہمیں تقوی عطا فرمائے اور قرآن پاک کے کاریوں میں شامل فرمائے، آمین۔ سبحانک اللہم و بحمدک، نشہد ان لا الہ الا انت، نستغفرک و نتوب الیک۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔